लीडर टीवी में एक भेरो ॿीहर भलेकार असांजूं ॻाल्हियूं मोहतरमा नजमा महेश्वरी सां जारी आहिनि। असां ॾियारी में वेठा आहियूं महर घर में। महर घर हिकिड़ो मर्कज़ आहे जिते ॿार छोकिरा नौजवान छोकिरियूं उहे सभु पढ़नि था, सिखनि था, लाइब्रेरी अटेंड कनि था ऐं अव्हांखे हिते अची महसूसु थींदो ॼण त तव्हां अमेरिका जे कंहिं हिकिड़े साफ़ सुथरे डिसिप्लिन इदारे में वेठा आहियो जिते ॿार ईंदा, ॿार पढ़ंदा, जिते माण्हू ईंदा के ॿ चांहियूं बि पीअंदा त बि पाण में बहस कंदा, डिस्कशन कंदा। उन महर घर में असांजूं ॻाल्हियूं नजमा महेश्वरी सां जारी आहिनि। वक़्फ़े खां अवल नजमा महेश्वरी थाणे ते वेठी ऐं पहिरियों दफ़ो हुन हिकिड़ी इहा बि ॻाल्हि कई आहे, मां नजमा खां हाणे ई पुछी छॾियां त नजमा तो चयो त बाबा खे मूं चयो त पुलिस ॾिसां थी ड्रिज थो थिए, उहो ड्रिज तोखे छो थींदो? असल में ईअं हूंदो हुयो त असां हिते लियारी में जंहिं इलाइक़े में वेठा हूंदा हुआसीं उन वक़्तु हिते त एजुकेशन जो जेको हुयो रुझान बि घटि हुयो। ॿार जेको हुयो त जुआ में ऐं इन शयुनि में वधीक हूंदा हुआ। असांजो जेको इलाइक़ो हूंदो हुओ उते जुआ जा अॾा हूंदा हुआ पासे में, त उते माना रोज़ जे बुनियाद ते पुलिस ईंदी वेंदी हुई। पोइ हुननि माण्हू जेके जुआरी हूंदा हुननि कुटे खणी वेंदी आहे। उन टाइम ते इहो ख़बर न हूंदो हुओ त को हाणे हिननि खे जुआ लाइ खणी वञनि पिया। छा हिकिड़ो नंढिड़ो ॿारु आहे उहो पुलिस खे एॾो बेरहमाना माना माण्हू खे कुटींदे ॾिसे थो त ख़ौफ़ थिए थो। पोइ पुलिस ॿारनि खे धिका ॾींदी हुई, घर में वञो, घर में वञो, घर में वञो। त असांखे बि नंढपण में उहे धिका मिलंदा त उतां मुंहिंजो इहो ख़ौफ़ इलाही हुयो मुंहिंजे अंदरि पुलिस जो। पर पोइ इहो थियो त अवामी तहरीक में ऐं सिंधियाणी तहरीक मुंहिंजो ख़ौफ़ ख़तमु कयो। छो त नंढपण जा जेके ख़ौफ़ हूंदा आहिनि उहे ॾाढा मुश्किल सां ख़तमु थींदा आहिनि या त यको ख़तमु ई न थींदा आहिनि। पर सुठो थियो मुंहिंजो ख़ौफ़ ख़तमु थी वियो। हट पोइ हाणे थाणे ते वेठा आहियो 25 ॼणा हाणे थाणे ते वेठा आहियूं त उते बि माना ॿयूं बि अधियूं मौजूदु हुयूं, 20-25 असीं बि वियासीं। कुझु नाला यादि अथई? अधी नंढड़ी हुई हिकिड़ी अधी मरियम गोपांग असांजी भेण, उनजी नंढड़ी हुई सू गोपांग। जंहिं पुलिस हिकिड़ी जा वार पटिया हुया उन माई खे ठोड़ो करे छॾियो, उनजे हथ में वार बि अची विया उहे, जेको उन वक़्तु काफ़ी अख़बार जी सुर्खियुनि में आयो हो त नंढड़ी जेको सो पुलिस जा वार पटिया आहिनि। हाणे असीं अंदरि एंटर थियासीं, काफ़ी सारियूं सिंधियाणियूं मुंहिंजे ॼाण में न हुयूं ऐं सुञाणंदी बि न हुयसि। पर इहो हुयो त उन वक़्तु मुंहिंजी ससु मूंसां गॾु हुई, मुंहिंजी ससु जूं 3-4 जेके भेनरूं हुयूं उहे मूंसां गॾु हुयूं, त उन्हनि खे आउं सुञाणंदी हुयसि। ऐं उनखां पोइ वरी उते इहा ॻाल्हि थी त नंढड़ी ई जेको आहे हिन माना पुलिस जा वार पटिया आहिनि। पोइ वरी उते इहो थियो त बाबा खे उन खणी विया त तव्हांखे जेको सो मर्दनि वटि छॾियूं था, तव्हां माइयुनि जे जेको सो जेल मां इन थाणे मां निकिरो। पोइ बाबा उतां वियो। हाणे हुननि अध्ययन जी पाण में गीतनि बेतनि मश्क ॾियनि। असां माना हिते ई पुलिस कयो त हू पुलिस कयो, ॾाढो वणंदड़ माहौल थी वियो। उते उहा नंढड़ी हुई वेठासीं थाणे में आहियूं। हाणे उते उहा नंढड़ी पंहिंजे हथ में वार ॾेखारिया थी, मूं पुलिस जा वार पटिया आहिनि। हाणे अञा उहो डिस्कशन हले ई पियो तेसीं पुलिस वारी आई। हीअ माना नंढड़ी ॿार मूंखे कढी ॾियो, हिन मुंहिंजा हीअ ॾिसो वार पटिया। सफ़ा माई गंजी थी वई हुई, इहा मूंखे नंढड़ी माना कढी ॾियो। माई सफ़ा एॾी बखील थी पई। हाणे जॾहिं उहा अचे पुलिस वारी वेझो नंढड़ी कढी ॾिए त सभु जेके सिंधियाणियूं नंढड़ी जे अॻिते त तूं हथ त लाहे ॾिस हिन खे। वरी हू अॻिते अचे त असांजे हथ में जेके पाणी जूं बोतलूं असांखे ॾिनियूं वयूं, कपा ॾिनियूं वियो त आंसू गैस अगरि तव्हां ते इस्तेमालु थिए थो तव्हां कपा ऐं पाणी जूं बोतलूं रखो पाण वटि। त असां वरी सलाखनि में जीअं उहो हणूं न सीखनि में बोतलूं, तीअं वरी हेतिरो पंधु परे भॼी वञे। वरी अचे ॾाढो जज़्बाती थी, वरी असां बोतलूं हणूं सीखनि में त वरी परे भॼी वञे। पोइ वरी हिकिड़ो पुलिस वारो आयो, हुनखे चईं पुलिस वारी खे अधी खे त तूं जेको सो साइड ते थी वञ, थी हाणे जेको थी वियो सो थी वियो, बाक़ी हिकिड़ी नंढड़ी तूं लाज़मी ॾींदियूं त कोन। हाणे असां उन हिकिड़े कमरे में 200 मायूं हुयूंसीं। अच्छा। सफ़ा माना ईअं सफ़ा हिक ॿिए में माना जाम थी वेठा हुआसीं जी माना को बस में असां सोड़ में वियूं। वरी उनमें वॉशरूम जो जेको कमरो मिलियो उनजो दरवाज़ो बि न हुजे। पुलिस वारी चए थी त पाण जो ईअं वञो सभु मायूं तयो या त वरी पंहिंजी पोतियूं झलियो ऐं पोइ वञो वॉशरूम में। असां चयो न पाणी आहे न कुझु आहे, कीअं वेंदासीं। चई जेको बि आहे इहो ई आहे। पोइ असां छा कयोसीं, कपा त असांजे मौजूदु हुया, असां विधोसीं पाण जे कननि में। पोइ जेके बोतलूं हुयूं उहे हयोसीं सीखनि में। एॾो गोड़ एॾो गोड़ एॾो गोड़ जेको पुलिस वारी परेशान थी वियूं। पोइ बाद में असां चयोसीं त असांखे जेको साम्हूं वारा वॉशरूम आहे न असांखे उहे यूज़ करणु ॾियो, हुनमें पाणी बि आहे ऐं हुननि में दरवाज़ा बि आहिनि। पोइ एॾो हुननि खे परेशान कयो, असांखे त कननि में कपा लॻो पियो आहे, हुननि जे त कन में कपा कोन्हे, हू परेशान थिया। पोइ असांखे उहो सलाखनि जो जेल जो दरवाज़ो जेको सो खोले ॾिनो थाणे जो। पोइ चयो त हाणे ठीकु आहे वञो वञी वॉशरूम इहो जेके 4-5 वॉशरूम आहिनि सभु तव्हांजे हवाले, रुगो गोड़ बंदि करियो ऐं असांजो दिमाग़ु ख़राबु करे छॾियो आहे।
पोइ त असांजो सम्झो थाणो जहिड़ो घरु अचूं पिया वञूं पिया वाशरूम में हलूं फिरूं पिया, हाणे त जहिड़ो आहियूं ई कोन थाणे में, बसि पंहिंजो घरु सम्झी थाणे में हलिया घुमिया फिरियासीं। पोइ वरी ज़मानत थी, घर वियासीं। हाणे मुंहिंजे घर में इहो त नानी मुंहिंजी काफ़ी मज़हबी हुई, जेसीं ताईं आऊं घर पहुचेसि त हुन पंहिंजा पीर फ़क़ीर अलाए केतिरियूं त बासूं बासे छॾियूं। पोइ बाबा ई असीं गिरफ़्तार थियासीं त मुंहिंजा चाचा वारा वग़ैरह उहे अम्मा सां नाराज़ थी विया त कामरेड जो त अॻे ई दिमाग़ु ख़राबु आहे, तुंहिंजो दिमाग़ु ख़राबु आहे जेको तो जवान छोकिरी मोकिले छॾई, गिरफ़्तार थी आहे, पुलिस वारा खणी विया हूंदा, ख़बर छा छा कयो हूंदो हुन सां, ख़बर छा थियो हूंदो तुंहिंजी न्याणी सां, हाणे हिन सां केरु शादी बि न कंदो, इहा वञी नजमा हिते वेही वेही मरी वेंदी। पोइ अम्मा चयो त हिकिड़ो मुंहिंजी धीउ ऐं मुड़ुसु गिरफ़्तार थिया आहिनि, तव्हां मुंहिंजो साथ नथा ॾियो, पाण मुंहिंजी जेको सो हिमत बि खसणु आया आहियो। आऊं चवां थी त जेके सॼी बिरादरी आहे, सॼा मुंहिंजा माइट आहिनि, हलो त हली करे मुज़ाहिरा करियूं, हड़तालूं करियूं, बुख हड़तालूं करियूं, उन्हनि खे जेको सो वापसि वठी अचो, अवां मुंहिंजी हिमत पिया खसो। पोइ बहरहाल उहे नाराज़ थी विया अम्मा खां, अम्मा बि हिमत न हारी। पोइ वरी घर जॾहिं आयासीं त पोइ साल त सॼो नानी जो बासूं पे लाथियोसीं, छो त अच्छा पैसा न कंहिं पीर फ़क़ीर ते हिते पुड़ बासींदसि, किथे पीर फ़क़ीर पैसा नानी ख़र्च कंदी, असां न कंदासीं, नानी पाण दाई हूंदी कमाईंदी हुई, बसि मूंखे हुन सां गॾु वञिणो पवंदो, चवंदी मूं त बासूं बासियूं आहिनि, तूं गॾु खपे लाज़मी। माना या पुलिस रिश्वत वठे या पीर वठे, बसि ॻाल्हि साॻी आहे। पोइ बहरहाल उतां खां पोइ मूंखे ॾाढो जज़्बो हिकिड़ो पैदा थियो, ऐं बाबा खां पोइ बेत गीत वग़ैरह उहो माना प्रोपर स्टार्ट करणु लॻीसि। हाणे ॻाइणु जेको मुंहिंजो हुयो, उते मूंखे जेको माना अप्रीशिएट कयो पलीज साहब कयो, ॻाईंदा हुओ तव्हां, मूंखे जेको अप्रोच कयो पलीज साहब चयो त भले तव्हांखे हिकिड़े त असीं वियासीं मुंहिंजे सावरे जन में कड़ियो गंवर, उते पलीज साहब चयो त बेत ईंदा आहिनि नजमा, मूं चयो जी सर बेत ईंदा आहिनि, चए ॻाइणु ईंदो आहे, मूं चयो ॻायो मूं कॾहिं कोन्हे, चए पोइ ॻाए को सिंधी तोखे गीत अचींदो हुजे, त मूं चयो सिंधी गीत मूंखे अचे ई नथो, चए पियो भला उर्दू अचे थो, मूं चयो इंडियन फिल्मूं ॾिठियूं आहे उर्दू अचे थो, पोइ चई उर्दू ॻाए, पोइ उर्दू हिकिड़े चकर पलीअ साहब जे ॻातो, पोइ पलीअ साहब हिकिड़ो किताबु ॾिनई, कहिड़ो किताबु, गीत शाइरी जो हुयो शायदि, आयाज़ हुयो। गीत कहिड़ो ॻायो तव्हां? गीत इहो ई शादियुनि वग़ैरह जा कुझु यादि हुया, थोरो ॿुधाए कहिड़ो? सगाई जो हुयो, आज सगाई सुन लड़की के भाई, इहो पलीज साहब खे ॿुधायो। पोइ पलीज साहब चयो त तव्हां उहो गीत यादि करियो, झंडा खणो नारा हणंदो विढ़ंदा हलो रिढ़ंदा हलो। पोइ काफ़ी सारा गीत बि यादि कया, ऐं पोइ स्टेजनि ते वञी करे गीत चवंदी हुयसि, पलीज साहब चवंदो इहो तुंहिंजो आवाज़ु अॻिते ॻाईंदे पई थी अञा बि रवां थींदो ऐं सुठो ॻाए वेंदी। हा बसि पहिरीं जलसनि जुलूसनि में ॻाईंदी हुयसि, हाणे घर में झुंगारींदी आहियां। न जलसनि जुलूसनि में झंडा खणो नारा हणो वधंदा हलो ॻाईंदा? हा उहो बि ॻाईंदा हुआसीं, ॿिया बि इनकलाबी खोड़ सारा। सघो था? हा थोरो ॻाए सघां थी। ऐं जेल मां जॾहिं वापसि आयासीं त असांजी हिकिड़ी कचारी थी, उनमें छोकिरे हिकिड़े गीत ॿुधायो त उजण खां मचण में मज़ो थो अचे, त उहो मूंखे ॾाढो वणियो, पहिरीं मूं उहो यादि कयो, उहो उनजी बसि हिकिड़ी ॿ सिटूं तव्हांखे ॿुधाईंदसि। उजण खां मचण में मज़ो थो अचेड़े, उजण खां मचण में मज़ो थो अचेड़े, जजड़ थी जीअण में मज़ो थो अचेड़े, जजड़ थी जीअण में मज़ो थो अचेड़े, उजण खां मचण में मज़ो थो अचेड़े, जजड़ थी जीअण में मज़ो थो अचेड़े, जजड़ थी जीअण में मज़ो थो अचेड़े। इहो मूंखे ॾाढो माना वणियो, मूं यादि बि कयो। पोइ इहो जलसनि जुलूसनि में ॻाईंदी बि हुयसि। इन खां पोइ असांजी बाक़ाइदे मुंहिंजी हिकिड़ी शुरूआति थी, ऐं पोइ इहो ई बिरादरी में हुयो त हाणे जेको सो सफ़ा कामरेड जुमे न्याणी खे ख़राबु करे छॾियो आहे, कामरेड जुमे वाडे जी न्याणी ख़राबु थी वई। माना हाणे छो त उन वक़्तु बिरादरी में ॾाढो माना बुरो बाबा खे सम्झो वेंदो हो, असांखे सुठी नज़रनि सां न ॾिठो वेंदो। पोइ वरी मुंहिंजी जेको सुवाल त ॿुधाए, माली तौर ते तव्हां ग़रीब आहियो ऐं जेके तव्हां खां महेश्वरनि में अमीर हूंदा उन्हनि जी न्याणियुनि खे ईअं तानो न मिलंदो आहे? असल में बिरादरी लेवल ते औरत सां इहे मसला दरपेश आहिनि, चाहे हू अमीर हुजे या ग़रीब हुजे। जेतिरे ताईं मूं ॾिठो आहे मसला औरत लाइ साॻिया ई आहिनि,
उहे उन्हनि लाइ घटि न आहिनि। बाक़ी इहो त मुंहिंजो बाबा इहो त फालेज खां पोइ वाट को कमु न करे सघंदो वज़नी, अम्मा वीचारी कमाईंदी हुई, पोइ बाबा वरी हिकमत जो कमु सिखियो जड़ी बूटियुनि जो, जेको पर घर में ई कंदो हो ऐं जड़ी बूटियूं खपाईंदो हुयो। पोइ असांजे जेके हालात हूंदा हुआ ॾाढा माना ख़राबु हूंदा, कॾहिं कॾहिं ईअं बि हूंदो हो त घर में कुझु बि न हूंदो हो ऐं बाबा जो सॾु थियो पार्टी जो, बाबा निकिरी वेंदो हुयो। अम्मा असांखे छा कंदी, सिर्फ़ु अगरि चांवर घर में पिया हूंदा त जेको रुखो भतु चइजे उहो ऐं ॻाढ़ा मिर्च पाणी में विझी ॾेई छॾी। मुंहिंजी अम्मा कॾहिं शिकायत बाबा सां न कंदी हुई त तूं वञे थो पोइ नथो ॾिसे, या जहिड़ा हिकिड़ो मायूं कंदियूं आहिनि त पोइ ॾिसो नथा ॿार लंघण आहिनि या छा, मुंहिंजी अम्मा कॾहिं बि शिकायत न कंदी त घर में ई शइ कोन्हे या छा। असां इहो त रुखो भतु खाई ऐं ॻाढ़े मिर्चनि जी चटणी खाई, पर असांखे उहो फ़ख़्रु थींदो हो त असां मज़दूर आहियूं, असां पंहिंजी क़ौम लाइ करे जियूं था, मज़लूम न करे जियूं था, उहो माना फ़ख़्रु महसूसु थींदो आहे। उतां खां तरबियत थी जेको अॼु ॾे ताईं इहो ई आहे त असां माना शादी थी जी, मुंहिंजी शादी इन बुनियाद ते ई थी छो त गिरफ़्तार थी वियुसि। मुंहिंजो जेको मुड़ुसु हुयो पाण अवामी तहरीक में हुयो ऐं असांजो उन वक़्तु रिश्तो बि न पियो ठहे, छो त महेश्वरियनि जो फुफी जो पुटु हूंदो आहे त उन सां ई शादी थींदी आहे। मुंहिंजो मुड़ुसु जेको मुंहिंजे असांजी बिरादरी में जेको फुफी जो पुटु हूंदो आहे उन सां ई शादी थींदी आहे, पोइ परे जो हुजे पर फुफी जो पुटु हुजे। हाणे त ख़ैर थोरो चेंजिंग अची वई आहे, पर उन वक़्तु माना ज़रूरी आहे त ज़रूरी आहे। ऐं मुंहिंजी फुफी न हुजे त पोइ वरी बाबा जी माना का कज़न परे जी हुजे, ईअं हूंदो। पोइ असल में हिते त भेणूं हुयूं तॾहिं बि कामरेड ख़िलाफ़ु थियो न भेणनि जे बि, इहा ई ॻाल्हि करियां पई त असांजी फुफियूं हुयूं ॿ ऐं मुंहिंजी फुफी कावड़ई बि सही, त जेको सो आउं वेठी आहियां ऐं मुंहिंजो जेको भाउ सो मूंखे संग न पियो ॾिए, वञी कामरेडनि खे ॾिए पियो। ऐं मुंहिंजो जेको मुड़ुसु हुयो उहो पाण कामरेड हुयो, अवामी तहरीक में हुयो, ऐं हुन बि पंहिंजे घर खां बग़ावत कई त मूंखे जेको सो संग इहो ई खपे, छो त हीअ कामरेडियाणी आहे ऐं मुंहिंजो साथ निभाईंदी। तव्हांजे मुड़ुस जो छा मसइलो जो तव्हां सां ज़िद पए कई ऐं पंहिंजनि में ॿियनि में न पए कई? मुंहिंजो मुड़ुसु चाहे थे त मूंखे हिकिड़ी अबोज छोकिरी न खपे। ठीकु थियो, छो त पाण अवामी तहरीक में हो, सिंधियाणी तहरीक खां मुतासिर हो ऐं बिरादरी में अगरि उनखे उहा सिंधियाणी तहरीक जी हिकिड़ी बहादुर औरत मिले थी त चईं त मूंखे इहा ई खपे। त पोइ इहो ई थियो। पोइ बाद में इहो त थोरो थियो हेॾा होॾा, पोइ रिश्तो बि असांजो थियो। पोइ हाणे वरी असांजी सॼी बिरादरी में मुंहिंजो मुड़ुसु ई आहे जेको सॼी बिरादरी चए थी हा वाकई हिन जो मुड़ुसु माना चङो आहे माण्हू। पर हुन वक़्तु बाबा जो त मुंहिंजी फुफी नाराज़ थी वई। हा बि चवां थी चङो छो त अगरि हू चङो न हुजे त असांजो हीउ जेको मुआशिरो आहे उहो मर्दाना मुआशिरो आहे। जेसीं ताईं हिकिड़े मर्द जी सपोर्ट कोन्हे तेसीं अञा ताईं बि औरत एतिरी ख़ुदिमुख्तियार न आहे थी जेको पाण निकिरी सघे। तव्हांखे घणा ॿार आहिनि? मूंखे 4 ॿार आहिनि। उहे पढ़नि था? जी पढ़नि था। अच्छा, उन्हनि में सम्झो था त तव्हां खां वधीक होशियार आहिनि ॿिन्ही ज़ाल मुड़ुसनि खां? हाणे इहो त तव्हां ॿुधाईंदा, असां पाण नथा ॿुधाए सघूं। अच्छा छो त माण्हू चवंदा आहिनि ॿारनि में तव्हांखे फ़र्क़ु त नज़र ईंदो न त कहिड़ो ॿारु वधीक होशियारु आहे, कहिड़ो ॿारु वधीक एक्टिव आहे? असल में इहो आहे त माउ पीउ खे त सभई ॿार होशियार ई लॻंदा आहिनि। हा त बि ख़्यालु त थींदो, पर न्याणी वधीक असांजी, न्याणी असांजी वधीक होशियारु आहे। हुनजो जेको पढ़ाई ते रुझान बि वधीक आहे, सोबर आहे, पाण पढ़ंदी बि आहे। वरी घर में जेको सो मुंहिंजो बि हथु वंडाईंदी आहे कम में, छो त आऊं केॾांहुं बि मुज़ाहिरे ते केॾांहुं बि मीटिंगनि ते निकिरी वञा थी, केॾांहुं बि सॾु थियो पोइ घर बि संभालींदी आहे। त न्याणियूं ॾाढियूं होशियारु हूंदियूं आहिनि। नाज़रीन, हिकिड़ी नंढड़ी साई था वठो। साई खां वल मां हिकिड़ी तव्हांखे राति जी ॻाल्हि थो ॿुधायां। सो कल्ह असां हिकिड़ी शादी ते वियासीं, उते डॉक्टर एजाज़ तुर्क मूंसां गॾु हो। त मूं डॉक्टर एजाज़ तुर्क खे चयो त ज़माने खां पोइ हीअ मूं शादी ॾिठी आहे जंहिंमें औरतूं वधीक आहिनि, मर्द घटि आहिनि। हुनजो जवाबु ॾियण जे बदिरां हुन नजमा महेश्वरी वारो मोहतरमा जेको जवाबु ॾिनो उहा ई ॻाल्हि कई त डॉक्टर मूं ॾिठो आहे त छोकिरियूं होशियारु आहिनि ऐं छोरनि में उहो हाल न आहे। सो हू अमेरिका रहे थो ऐं हुनजी ऑब्ज़र्वेशन हीअ आहे, नजमा लियारी में रहे थी, हुनजी ऑब्ज़र्वेशन बि साॻी आहे, पर हिननि पंहिंजी ज़िंदगी पंहिंजे हिकिड़े हिसाब सां गुज़ारी आहे। पाण नंढड़ी साई खां पोइ हिन सां ॻाल्हायूं था त ज़िंदगी गुज़ारण लाइ ख़्वाब हुजनि या कुझु ॿियो बि हुजे।